सभी को स्वागत है हमारे यूट्यूब चैनल में। ऐसे ही सुंदर वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए, रेड वाला बटन दबाकर, और बेल आइकन को प्रेस कीजिए और ऑल पे सेलेक्ट कीजिए, ताकि हर वीडियो का नोटिफिकेशन आप लोग के साथ पहुंच सके। आज सरना माँ को सरना झंडा पहान के द्वारा सरना में दे के आज हम लोग सब धर्म भाई बहिन मिल के सरना झंडा का हम लोग आज अंतिम विदाई कर रहे हैं। सबको जय धर्मेस, जय सरना, जय चाला। जय धर्मेस। इन्ना ई वीडियो के माध्यम ती जे एरालदर धर्म भाई बहिन पहान धर्म अगुवा बाबा गर गुट्ठी अक्कुन इन्ना जमा मंजकादम बिफे गुल्ला सुनीता उराँव गही एड़पा नू चाला अयंग धर्मेस गही रूप नू सरना झंडा प्रगट मंजकी रहचा। अदी गही लेके 21 दिन सेवा पूजा मंजा और 21 दिन इन्ना पूरचा। अदी गही इन्ना होरमाम मिलजुल के सरना झंडा गही इन्ना तिगड़ा चाला टोंका नू विदाई ननालदम। और होरमार भाई बहिन इसन बरआर की बिनती प्रार्थना ननर की इन्ना धर्मेस चाला अयंग गही अंतिम उल्ला गही इन्ना 21 दिन पूरा मंजा, अदी गही विदाई ननोन। जय धर्मेस। धर्मेस, एन सुरेश उराँव इन्ना ई तिगड़ा चाला टोंका नू ईद हिके सुनीता उराँव, इदी गही एड़पा नू चाला अयंग धर्मेस गही रूप नू सरना झंडा प्रगट मंजकी चा 8 जून के। इदी गही 9 जून ती बिनती भजन शुरू मंजा और इन्ना इदी गही 21 दिन पूरचा और अदी गही इन्ना अंतिम बिदाई ननालदम। तो इदिन तिगड़न ता पहानस हिकदस, होसे पहानस। जय धर्मेस।